साईं, काल मुझे ठगी अनवर जा थलासी चढ़ाया वही बनी में काहे पई ऐं नंढे पोतार उनके छले छड़ियो आहे। पर तो अहीं केर पुत्र? मीरापुर जे रईस रहमत खान जो कुड़मी आहियां। हूं वटि आस खणी आयो आहियां। वॾनि ते वॾा ॿार हूंदा आहिनि, भलाई करे ठगी वराए ॾियो। असीं ग़रीब आहियूं, खीर फुड़ीअ लाइ हिकु ठगी अथऊं। अनवर ॿार आहे, हिन खां बराबरि फुल थी आहे। आइंदे ईअं न थींदो। ठगी वापस न थींदी अदा। मीरापुर वारनि जो दिमाग़ घणे वक़्त खां ख़राब आहे अदा। रोज़ संदन को न को ढोर असांजी बनी भेलियो भींग कयो छॾे। इहा आख़िर असांखे सम्झनि छा था? हिन भेरे ठगी वापस न थींदी। ठगी हिन ॿार खां छॾाए भॼी आहे बहादुर ख़ान। हिन में कावड़ जी कहिड़ी ज़रूरत आहे? ॾिस त सही वीचारा केतिरा परेशान आहिनि। हिननि खे ठगी वापसि मिलणु घुरिजे। कादर जी वदार बाबा हिननि खे ठगी वापसि कयो। हाज़िर साईं। अव्हां जा लख थोरा रईस। अल्लाह मिस्किन ते महर कई आहे। खुदा अव्हां खे हमेशा ख़ुशि रखे। का ॻाल्हि कोन्हे पुट। अव्हां जी नरमी मीरापुर वारनि जो मथो फेराए छॾियो आहे अदा। हाणे त हू असांजी टके जी बि इज़त नथा कनि। बहादुर ख़ान चवंदा आहिनि त जेके मुड़िया से जुड़िया। तव्हां हिकु खसी सारी जे साम्हूं मुंहिंजी बेइज़ती कई आहे अदा। हिन में बेइज़ती जी कहिड़ी ॻाल्हि आहे? उन्हनि वीचारनि खे ठगी वापसि न कई आहे त उन्हनि जो गुज़र सफ़र कीअं थिया? इहा असांजी ज़िमेवारी त न आहे। वञी ख़ुदा खे चवनि जंहिंखे ग़रीब ठाहियो आहे। ख़ुदा जे कहर खां थी बहादुर ख़ान। दौलत जे नशे में चूर थी माण्हू खे पंहिंजे पाला हार खे न वसाइणु घुरिजे। अमीर ऐं ग़रीबी संगत थी ठाहियल आहिनि। हल दिलावर हल त हलो। हिनखे केॾा थो अची वञी? शिकार ते न, हीउ स्कूल वेंदो। रैसन जे ॿारनि खे पढ़ण जी कहिड़ी ज़रूरत आहे अदा? इल्म सभ खां वॾी दौलत आहे बहादुर ख़ान। पढ़ंदो न त तो वांगुरु जाहिल थींदो। न, मां चाचा सां गॾु शिकार ते वेंदो। तूं स्कूल वेंदे? न, मां स्कूल न वेंदो। मां स्कूल वेंदुमि बाबा, ज़रूरु वेंदुमि। मूंखे वठी हलनी। मां तो छितो थियां जा छोरा। बन ॾेई सार स्कूल खे ॼन पढ़ी अक करा कयां जो तूं कंदे। न बाबा, मां पढ़ंदुमि ऐं वॾो ऑफिसर थींदुमि। अरे छोरा रोड़ीअ जा चंडा शिकिल मां ते थी पर अकुल मां ते वियो थी। अरे मास्तर छा सेखारींदी? बाऊं ब चारनी मां सेखारींदोमांइ बाऊं ब 12। अरे हल रे हल मुआ मारिया गरी शाल मांजे बचड़े के तो बेईमानी सेखारी। मां तो विच में टुंब भी जरूर। मां तो रांझे मां इहा बेईमानी न है। इहे वापार जा गुर आहिनि। जेॾो वॾो वापारी तेजी खपे होशियारी। मुआ जहिड़ो तूं दर बदर आई तहिड़ो हिन मासूम खे बि कंदे छा? मां तो सभागी जेकॾहिं न नाला सच ॻाल्हाइनि हा त न का तूं सभागी हुजी हा ऐं न मां मितेरो। मां हुजां हा धमाली ऐं तूं हुजी हा कवाली। मां चयो पुट हल त बहादुर ख़ान भोतां ॾे हलूं। बाबा न, मूंखे जिन खां भउ थींदो आहे। चङो चङो हितां टरी वञ। रुगो हिते बीठो ॾंडी ॾींदे छा? चङो ॾे हल रोड़ीअ जा। नालो रे खुदा जो ये सही जल्दी मुंह तो बाहर गई। अरे हल नी देर थी थे ॾाढनि देरनि सां हो कर हन के चिंता। बहादुर खान पंहिंजी इजाज़त जो मोहताज ना है छोकरी। गोठ जे न्याणियुनि सां छेड़छाड़ कंदे तोखे शर्म नथो अचे? जोत जले पतंग न पहुचे। सूंह जी साराह में शर्म करो। मां चवां थी मुंहिंजो रस्तो छॾ। मूंखे वञण ॾे। एतिरो जल्दी अञा त अखियुनि जी उञब न लथी आहे। मां चवां थी मुंहिंजो रस्तो छॾे ॾे। इहो नामुमकिन आहे। औरत कमज़ोर समझण वारा काए कन खोले ॿुधी छॾ त जंहिं नाज़ुक ऐं निमाणीअ नार उमर सूमरे जहिड़ो हशमत वारो हाकिम नवाए छॾियो। हा मारवी हिन धरतीअ जी धीअ, हिन मिटीअ जो मान ही ऐं सिंधुअ जी धरती। अॼु मुंहिंजे सिंधुड़ीअ जी हर न्याणी मारवी आहे। हूअ जाबिर खे झुकाए ॼाणे कहरी कोट कहिड़ाए ॼाणे। हितां हलियो वञ अजनबी। इन खां अॻु जो मुंहिंजो वजूद वासी बंजी तुंहिंजे ॾील खे दंगे छॾे। मां चवां थी हितां निकिरी वञ। अचो सरतियूं।
किथां वेंदो? मां हुन हठीली छोकिरीअ जी होड़ मिटीअ में मिलाए छॾींदुसि। मां हुन जे गुरूर खे नीचो नवाईंदुसि। हुन मुंहिंजी बेइज़ती करे मुंहिंजी गैरत खे ललकायो आहे। मां संदसि भरम भञी भोरा भोरा करे छॾींदुसि। तव्हां जो कुझु चाहियो था सो ई थींदो रईस, पर थोरो सोच सम्झ खां कमु वठिणो पवंदो। तव्हांखे ख़बर आहे त केरु आहे इहा छोकिरी? केरु आहे? मीरापुर जे रईस रहमत खान जी धीअ ज़ीनत आहे। रहमत खान जी धीअ? जी हा रईस। भरपूर जवानी कसम मां के हजना शाह जो हिक मुर्क सां मोती थी लुटाए।
करे रखो आई आखिरी मामलो छा आहे? इन जो जवाब मां ॾींदसि रेस। हिन शख़्स मुंहिंजी इज़त में हथ विधा। ताक़त जे नशे में चूर थी हिन मूंखे दाड़ीअ खणण जी कोशिश कई आहे। चाचा हिन खसीस चोरी सॼे राज्य जे साम्हूं मुंहिंजी बेइज़ती कई आहे। रईस वॾा बहादुर खान असांजे ॻोठ में अची असांजे नंगट विधा आहिनि। मां निजात वञी छॾी। ठहियो ठहियो बंदि करे बक बक हीउ कूड़ो आहे। ही नौजवान सच तो ॻाल्हाए। बहादुर खान असांजी इज़त लुटण आयो। हीउ सभु कूड़ा आहे मकारी ज़लील आहे। ज़लील उहो हूंदो आहे जो ॿियनि जे लॼुनि में हथ विझंदो आहे। चाचा तूं हिकु मामूली छोरी जी तरफ़दारी करे पंहिंजे थियण वारे न्याणे जी बेइज़ती करे रहियो आहीं। हारी नारी ज़मींदार जो औलाद हूंदा आहिनि बहादुर खान। संदन नंगनि जे अख मेरी करण शरीफ़नि जो शान न आहे। तो अॼु राज जी न्याणीअ खे खणाइण जी कोशिशि थी कई। इन खां वधि बि कहिड़ी बेग़ैरती थी सघे थी? तो जहिड़ो कमज़र्फ़ इंसान मुंहिंजो न्याणो हरगिज़ थी न। मुंहिंजे नज़रुनि खां दूर थी वञ। तरी वञ हितां। सीनत मुंहिंजी मङे दी आहे चाचा मत भुलियल हुजी। उहा हिकु शरीफ़ पीउ जी शरीफ़ थी आहे। मां संदसि संग तो जहिड़े लुफंगे खे हरगिज़ न ॾींदुसि। रहमत खान मुंहिंजे जहिड़े ज़ीनत ॿिए कंहिंजी थी कान सघंदी। तव्हां की वणी सो कजाए। रहमत खान इहो ॿोढ़ो ख़ुशि थियो आहे त पंहिंजी धीउ जी शादी कंहिं ॿी जाइ ते कंदो। ॻाल्हि ॿुधो तुझे हथई होड़ जी हार है। आज रात मां पंहिंजे जीत जो जश्न मनाईंदुसि। तुझे जवान जिस्म जी रोशनी मुंहिंजे ख्वाबनि में समाइजी वेंदी। ऐं जॾहिं तुंहिंजो गुरूर खां ऊचो सुर धिकी वेंदो तॾहिं तुंहिंजो सभु कुझु आयास इंसान तू ताक़त जे नशे में अंधो थी पियो आहे। पर तू इहो न ॾिसां त तुंहिंजा ही कोट कड़ा रूह जी राह ॾिसां त तोखे केरु थो बचाए। मूंखे उहो बचाईंदो जंहिं सतसीर बचाइण लाइ धरती ॿ ढकई। जंहिं लोहीअ जी लॼ बचाइण कारण मारनि जी मदद कई। मुंहिंजी मदद बि सिंधड़ीअ जो सिंगार भिटाए घोट कंदो। मुंहिंजो सहारो सहण जो शहबाज़ कलंदर थींदो। बेवकूफ़ीअ जूं ॻाल्हियूं छॾे ॾे राणी। पहुचे सीने में समाइजी वञ। पंहिंजा नापाक हथियार क्या आई तू? तुंहिंजो मौत। तूं मिसकीननि जो मान लाहे पंहिंजे कूड़े शान जो भरम रखंदो चाहीं। पर इहो विसारे वेठे वॾेरा त जे हथ हर काहे इंसान ज़ात लाइ अनाज पाइनि था से पंहिंजी इज़त ख़ातिर बंदूक खणी सघनि था। जे अखियूं अॼु ताईं अदब खां ऊचियूं न थियूं आहिनि से बिज बंजी तोखे जलाए ख़ाक करे छॾींदो। मुंहिंजा माण्हू तोखे हितां ज़िंदा ॿाहिरि न वञण ॾींदा। तुंहिंजा कोट त गुंगा ऐं बुरा आहिनि। जे सदिन खां मज़लूम इंसान जूं आहुनि ऐं दाहुनि खे दबंग रखा आहिनि। अॼु तुंहिंजो आख़िरी सुरको बि इंसान ते सवाजी वेंदो। मूंखे माफ़ कर। मूंखां बराबरि ग़लती की आहे।
मां तुझी मकारी खूब जाना थो मां तना चाह थी मां तोखे पाऊं तो बधा मां तुझे पेरे तो पवा उतरम कर मुखे बख्श कर मारे तोखे कुछ भी न मिलंदो तुझे खून सा पंजी भेण जे पेशानी ता बदनामी जो दाग दो पर लोक तबो काहे हम तो गालियों कंदा कह जा चप से बंदे न दादा मां तोखे खून करण न दींदस जेकॾहिं तोखे कुछ थी वियो त मुंहिंजो हिन दुनिया में ॿियो केरु आहे तो वो सिर्फ हिकु ही रस्तो किया है कहिड़ो तोखे मुंहिंजी भेण सां शादी करी शादी अदा राणी असांजे राज जी सूंह ऐं सिंगार हुई मूं खेसि माउ ऐं पीबनि जी पालियो आहे हालत में मजबूर कयो न त पंहिंजे नंढड़ी भेण जी शादी ॾाढी धाम धूम सां कयां राणी अॼु खां तुंहिंजी लॼ आहे हिन जी हर तरह पारत अथई खुदा हिन जो भाग भलो करे मूं पंहिंजो फर्ज़ पूरो कयो तूं पंहिंजो वादो निभाइजां खबर है चुगली चढ़ी समाजी पहिरीं कान नी पर बोतार के रात जी ॻाल्हि तो ॿुधायो रहमत खान जे हिरन जे करे बहादुर खान जो मंगणो टोड़ियो नी कल रात रहमत खान वारा न बचाए वियो आहे मितेरा ऐं रन जा माट थाने ते रिपोर्ट लिखाइण लाइ छा थो चई मितेरा सच थो चवां बोतार वॾा कसम मूंखे खाच न साईं जो ओह बहादुर के इहा हरकत कंदे शर्म बि न आयो शर्म अड़े भुतार वॾा चुगली चढ़ी समाजी पहिरीं कान न त मां इहो बि ॿुधाए छॾियां त बहादुर खान जे सारियूं हरकतां शराब जे नशे में थो करे ओ हिते बस बस माफ़ कर मितेरा वधीक मां नथो ॿुधी सघां छा नथा ॿुधी सघो था फिल्मी गाना बोतार तव्हां बि मूंखां कलाऊं ॿुधो नी माखे मारू वड़न जूं ॻाल्हियूं यादि पवनि माखे मारू वड़न माफ़ कर तूं वञी सघीं थो अतियो कांगल वने ॻाल्हियूं मितेरा बोतार चुगली चढ़ी जी त तोखे आदत ई कान्हे बोतार अबो आई नी ही घर आहे मांडो न आहे मां बा कई बोतार वञ वञ माखे मारू वड़न जूं ॻाल्हियूं यादि पवनि माखे अदा अॼु ताईं कुझु परेशान था लॻो तुंहिंजी करेल हरकतुनि जे करे तो मुंहिंजी ज़िंदगी ज़हर करे छॾी आहे तो असांजी टके जी इज़त कई आहे तो हुन पंहिंजी मर्ज़ीअ सां मूंसां शादी कई आहे त छा तो हुन सां शादी कई आहे हा त बुर्ज आसमान ते रहंदड़ हुन मामूली छोकिरीअ खां मूंखे पंहिंजी बेइज़ती जो पला वठाई ओह इन जो मतिलबु इहो थियो त तो मूंखे रहमत खान खे मुंहुं ॾेखारण जे क़ाबिल न छॾियो त पोइ अहिड़े किताब पढ़ण मां कहिड़ो सूद बस सुभाणे खां तुंहिंजी पढ़ाई बंदि अड़े मां तो रांझन मां छा आहे मुआ सा छो तो निकरई साह निकिरण जी गणती कहिड़े कम वक़्त की आहे इज़राइल त असांजे घर जो भाती आहे जे मारींदो त बि ॾाढे प्यार ऐं मोहबत सां मुआ मांखे इज़राइल तो समझे माफ़ कजा मितेरे मां न राजे मां त तुंहिंजी माउ जी ॻाल्हि पे कई थी अरे बुछड़ी शिकल बंदि करी आहे पंहिंजी फिटल बटी भञाई न टंगा मुंहिंजी माउ तोखां बि वई छा ठहियो हिकु ॻाल्हि ॿुध हिकु ॻाल्हि सौ ॻाल्हियूं ॿुधा मुंहिंजा मन सौ ॻाल्हियूं ॿुधा अॼु जुमो दर्जी आयो हो चवे पियो त तुंहिंजा कपिड़ा सिबे 2 साल गुज़री विया आहिनि पर अञा ताईं सिलाई न मिली आहे कर्ज न खणजे त वापस कजे अरे हातिम ताईं जा पुट वरी तो तो सबक पढ़े अरे रोहड़ीअ जा आस्ते मता किथे जुमो दर्जी न ॿुधी वठे कुर्म जा वेरी हे सबक यादि कर कर्ज वठण फर्ज़ आहे कर्ज मोटाइण मर्ज़ आहे ॿेड़ी बुढ़ा ताकी निकता तूं वञी वॾेरनि जी खुशामद कर मुंहिंजे बच्चे खे बेईमान न बनाए मां तो मन ॾाढी का चरी आहीं वॾेरनि जी जेतिरी खुशामद कबी ओतिरा ख़ुशि थींदा आहिनि मां पाण खे बेवकूफ़ ज़ाहिर करे उन्हनि खे बेवकूफ़ बणाईंदो आहियां इहो 2 सालनि जी ॻाल्हि आहे भोतार बहादुर खान जी मिसाल खणी वठ राणीअ जो ॾस बि खेसि मुंहुं ॾिनो हो त ज़ीनत जी मथे बि मुंहुं ॾिनी हुमांसि भोतार जे मथे में मेजालो ई न हूंदो त हुन में मुंहिंजो कहिड़ो ॾोह आहे
जे न मां सां सलाह करे हा त तड़ तकड़ में हा शादी न करण ॾियां पर मुआ हाणे धीव मलूक जाई अथस तू खणी पंहिंजी शैतानगिरी छॾ। राणी राणी अची विया तव्हां? रात जो हिन महिल किथां पिया अचो? तूं केर थींदी आहीं पुछण वारी? तव्हां शराब पीतो आहे। शराब? अमृत चो अमृत चरी ई त असांजी ज़िंदगी अथई। हलिया मुंहिंजे सीने सां लॻी वञ। मां तव्हांखे छॾ। बहादुर खान जंहिंजो हथ झलींदो आहे तंहिंखे मुश्किल सां छॾींदो आहे। मूंखे तव्हां खां नफ़रत आहे। राणी तो मुंहिंजो प्यार ॾिठो आहे, धिकार न ॾिठी आहे। इहा मुंहिंजी भलाई आहे जो गंदे पाणीअ जे गलीस पौरे खे पंहिंजी हवेली में जॻह ॾिनी अथमि। न विसार तूं हिकु घटि दर्जे जी रोलू ऐं रवाजी औरत आहीं जंहिंखे मूं अॼु ई पनाह ॾिनी आहे। सात पात जा ख़्याली वेछा तो जड़न खुद कर गए आया समानो नहीं विधायन। ज़बान बंद रख। मुझे आडो तक गोंधर कंबंदा आहिन। तू त एक खसीस औरत आहीं। मां तव्हांजी निकाह वठी ज़ाला। निकाह? तू समझी थी तो मूं तुझे भाउ जे कमज़ोर धमकिन खां डिॼी तोसां शादी कई। ॾाढी सादी आहीं। मूं त तुंहिंजे गुरूर हठ ऐं मस्तीअ खे पस्ती ॾेखारण लाइ इहो ढोंग रचायो हो। तूं कूड़ो ऐं मकार आहीं। पाजी मुख खामोश गुस्ताख। तूं मुंहिंजी नरमीअ खे मुंहिंजी कमज़ोरी सम्झो आहे। मां तोखे उहो सबक़ सेखारींदुसि जो तूं मौत लाइ तड़पंदीअ, लीलाईंदीअ, रोईंदीअ, ॿाराईंदीअ, पर मौत बि तुंहिंजे वेझो न ईंदो। मां तोखां बदिलो वठंदुसि। ॿुॾंदड़ सिज जो आख़िरी पाछूलो आहियां जुड़ियल खान। दर्द जो सफ़र ॼाण त पूरो थियो। हाणे चाहियां थो त अखियूं पूरे हमेशह लाइ आराम करियां। दिल न लाइ रहमत खान अची चढ़ियो आहीं। हकीम पे चयो त हकीम खे कहिड़ी कल त ज़िंदगीअ मुंहिंजे पेरनि में ज़ंजीर छो विझी छॾिया। खेसि कहिड़ी ख़बर त मौत मूंखे एतिरी मोहलत छो ॾिनी आहे। असां खां तुंहिंजी ॻणती गुझी न रहमत खान पर अवां मजबूर आहियो। मां ॼाणा थो बहादुर जहिड़े ज़ालिम ऐं बेहूदे शख़्स सां को बि दुश्मनी प्राइण नथो चाहे। ईअं न धीउ जे रिश्ते पीउ खे बुज़दिलीअ जा बंग विझी छॾिया आहिनि। न त हू बेहद मकार ऐं फरेबी आहे। हू छा बि आहे पर मुंहिंजी ज़ीनत जो हरगिज़ मट न आहे। बसि मूंखे हसरत इहा दिलि में रहिजी वई आहे तड़ा ॾिसंदो वञा। इहो ई ॾुख अंदर खे ॾोहिंग वांगुरु खाईंदो थो वञे। मूंखे पंहिंजे ई ॻोठ जो हिकु छोकिरो नज़र में आहे पर छा जुड़ियल खान? कुझु बि न। शरीफ़ ऐं मेहनती सुहिणो ऐं सचार मुड़ुसु आहे पर ग़रीब आहे। ग़रीबी ऐं अमीरी हिकु सिज ॿ पाछा आहे। इंसान जी सभ खां वॾी दौलत संदसि अख़लाक आहे जुड़ियल खान। केरु आहे उहो छोकिरो? उहो पंहिंजो हारी अकबर। छोकिरो निहायत लाइक़ ऐं शरीफ़ आहे। न सघिबा चाचा। वक़्तु हर दर्द जी दवा आहे अकबर। वक़्त जी वाग आसानी सां न वरंदी आहे चाचा। सच जा साखी माज़ीअ जा मोहताज न हूंदा आहिनि। आइंदा जा उल्का मुंहिंजे मन में मूंछ बणिजी छांइबा था वञनि चाचा। रहमत खान जहिड़ो रज मुड़ुसु ॾेहनि में ॾुखियो मिलंदो। पीढ़ीअ में हुन जा ॾुख अखियूं ॾिठा नथा थियनि। रईस जा असां ते लखे थोरा ऐं अपार अहसान आहिनि। मुंहिंजो साह पसाव संदसि सिर तां सदके आहे पर हुन सां हमसरी करण जी हिम्मत मूं में न आहे। तो में वॾियूं उम्मीदूं रखी आया हुआसीं पुट पर शायदि हुन बदनसीब जी क़िस्मत में मायूसी लिखियल आहे। चाचा जेकॾहिं अव्हां वॾनि जी इहा मर्ज़ी आहे त पोइ मुंहिंजी कहिड़ी मजाल जो कंध कढाए सघां। पर छा? अव्हां खे त ॼाण आहे चाचा त अमां मरियात मरण वक़्तु वसियत कई हुई त अनवर खे का बि तकलीफ़ न रसे। मां डिॼां थो त जेकॾहिं शादीअ खां पोइ मां पंहिंजो वाइदो पूरो न करे सघियुसि त पोइ क़यामत ॾींहुं अमड़ खे खणो ॾेखारींदुसि। इन जो तूं को बि फिक्र न कर पुट। ज़ीनत हिकु गैरतमंद पीउ जी धीउ आहे। अनवर खे हू बचन खां वधीक भाईंदी। तंहिंखां सवाइ अञा फसल बि न लथा आहिनि ऐं मूं वटि
तुंहिंजे काज जो समूरो बंदोबस्त रहमत खान पाण कंदो। न रुगो एतिरो पर हू पंहिंजे घर में तोखे पुट करे परणाईंदो। मूंखे को एतराज़ न आहे चाचा। खुदा चल सुखी रखंदो पुट, अॻिते बि मथ न हारजांइ। पर बहादुर खान मत काल करे पुट ते न हटंदा आहिनि। असीं घोट मौत आहियूं। असां काती हेठां कंध ॾेई मुड़की ॼाणूं। असां सच जी सुरहाण ख़ातिर दर्द जे दरिया में टिपी ॼाणूं। हिन धरती जा दिलेर शेर विख वधाए मोटी मुंहुं न निहारींदा आहिनि। हू बेरहम ऐं ज़ालिम आहे अकबर। मां कायर जे सीने ते कान थी कड़कंदुसि। मां बहादुर खान लाइ सकरात जो सॾु थी उभरंदुसि। मुंहिंजी अखियुनि में अज़म जी लात रोशन आहे ऐं उहा लात मज़लूम इंसाननि खे वरनि ताईं बात ॾेखारींदी। मां बहादुर खान खे ॾिसी रहंदुसि। जेको सच आहे मितेरा त पोइ मां हुन कमीणे जे शादीअ जे वॻे खे संदसि कफन बणाए छॾींदुसि। खुदा वास्ते ये न कर। मां तोखे ये जुल्म कर हरगिज़ न ॾींदसि। तूं केरु थींदी आहीं मूंखे झलराणी? मां तुंहिंजी ज़ाल आहियां साईं। ज़ुल्म जी बि का इंतिहा थींदी आहे। जेकॾहिं तोखे मुंहिंजो को ख़्यालु न त हिन पंहिंजे मासूम नियाणे जो ख़्यालु कर। हिन जे करे ई अॼु ताईं तोखे हिन घर में बर्दाश्त कयो अथमि, न त लतूं ई घर मां कढी छॾी हा। पर अॼु मुंहिंजी गैरत ऐं इज़त जे इम्तिहान जो वक़्तु आहे। हटी वञ मुंहिंजे रस्ते। न न खुदा वास्ते न, मां तोखे न ॾींदसि। छॾ मूंखे। ही सभु कुझु तुंहिंजे करे थियो आहे ऐं तूं ई थी मुंहिंजो रस्तो रोकी। निकिरी वञे त न त तलाक ॾेई छॾी। न न मां केॾांहुं ईंदसि? हिन जॻह में मुंहिंजो ॿियो केरु आहे? जेॾां वणे तेॾां वञ, पर मुंहिंजे अखियुनि जे अॻियां टरी वञ। ऐं यादि रख, जेकॾहिं अॼु खां पोइ मुंहिंजे घर में पेर रखी त तोसां गॾु हिनखे गोली हणी छॾींदुसि। मुंहिंजे वफ़ान जो इहो सिलो ॾेई रहियो आहे। एॾो ज़ुल्म न कर। अलाह वटि कहिड़ो जवाबु ॾींदे? ज़बान खे लगाम दे कमीड़ी। मां चवां थो निकिरी वञ हितां। निकिरी वञ ऐं हिन पंहिंजी छोरीअ खे पाण सां खणी वञ। माशाअल्लाह ख़ैर करे। अकबर जो छा हाल थींदो? इजो तो अंदरि अचे, निकाह पढ़जी वियो आहे। हाय अल्लाह, बेचारी शर्माए बि थी। तुंहिंजी मर्ज़ी छा आहे? नचे छा? मुर्की नज़र थो मिलाई हो, मुर्की नज़र थो मिलाई ज़मानो छा चवंदो। मुर्की नज़र थो मिलाई ज़मानो छा चवंदो। मन जो मोह वधाई हो, मन जो मोह वधाई ज़मानो छा चवंदो। मुर्की नज़र थो मिलाई ज़मानो छा चवंदो।
चवंदो आहियां छो करे ॾेखारींदो आहियां। कमीना इंसान तू शराफत जा सब लीका लतारे पंहिंजे असली रूप में ज़ाहिर थी चुको आहीं। तुंहिंजे ॻाल्हियुनि में बेहयाई जी बू ऐं अखियुनि में अदाई जी खून समायल आहे। दूर थी वञ मुंहिंजो नज़रुनि खां। हलियो वेंदो छॾेला पर पहिरीं मूंखे अंदर जी आग उठाइण ॾे। बहादुर खान खे मुंहिंजी तलाश आहे चाचा। इन खां अॻु जवां जी ज़ईफ़ी ऐं मुंहिंजी ख़ामोशी इन बद ज़ुबान खे कंहिं ग़लतफ़हमी में मुब्तला करे छॾे। मूंखे साल ॻाल्हाइण ॾियो। बहादुर खान न विसार त हीअ धरती दिल वारनि जी आहे। सदियुनि खां हिन धरतीअ जा सूरमा बनियुनि वञनि ख़ातिर पंहिंजा सिर साईंदा आया आहिनि। बोलाए मौत महणू न आहे बहादुर खान, छो त मूं सिंधुअ जो पाक पानी पीतो आहे। हिन मिटी खे पंहिंजी माउ जातो आहे। मां ज़िल्लत जी ज़िंदगीअ खां इज़त जो मौत चालाक थियण जी कोशिश न कर अकबर। बंदूक जो सहारो बुज़दिल वठंदा आहिनि। बहादुर बाहुन जे बल ते नाज़ कंदा आहिनि। पसाणे जे हिकिड़ो कदम अॻिते वधे त बंदूक जो बख थींदे। तुंहिंजी बंदूक मां निकितल पहिरीं गोलीअ खे मुंहिंजी मासूम न्याणीअ जे सुहाग ताईं पहुचण खां अॻु हिकु गैरतमंद पीउ जे सीने खे पार करणो पवंदो। इहा ॻाल्हि आहे त पोइ बेवकूफ़ कुराड़ा तुंहिंजी इहा ख़्वाहिश पूरी करे थो छॾियां। बहादुर खान
चाचा जी जिंदगी बचा न सके वक्त तमाम थोड़ो है जीनत जिंदगी जा काफिला मौत जे दुराए सफर ते हली निकता है तू अखड़न में मुखड़ियूं सजाए मुझो इंतजार कंदी रही है मां भागो तुझे सुहाग राती सफर ते संभरियो आया के माफ कर सीनत मां तो के का खुशी नहीं न सकेस हर वक्त सुनता एक बार लाइन तया तो हुकुम कर मैं जैसा ही मां हर हाल में हाजिर आया सीनत मुझी मां हर वक्त अनवर जी मां मुझे हथ में नहीं हुई अजुआ मां तो हथ में दिया था अनवर मूसा वायदो कर तो अनवर के कोम दुख ॾिसण न ॾींदी सीनत वायदो कर सीनत मां वायदो थी करे मुझे आज सताई सीनत आराम सां मरी सघंदुसि मां वायदो थी करे अकबर त तुझे जलायल जोत के कदे बुझामण न ॾींदसि मां अनवर के मां जो प्यार नहीं पालींदसि खेसि सुखी रखण लाइ संदसि हर दुख पंहिंजे सीने में समाए छॾींदसि पोइ जॾहिं ही वधी वॾो थींदो त मां फ़ख्र सां तुंहिंजे आॾो मुर्की चवंदसि त मूं पंहिंजो फर्ज़ पूरो कयो अकबर आमीन अनवर तू पुट ही तुझे हथ में छा आहे चाकू मां हिन चाकू सां बहादुर खान के कत्ल कंदसि मां अनवर तोखे हे अचण न घुरजन पुट तू अभागे जो आखिरी त सहारो आहे तोखे मां नफ़रत जी दुनिया में पैर पाने जी बिल्कुल इजाजत न ॾींदसि हू ज़ालिम कानून जे हथां पंहिंजे ज़ुल्म जी सज़ा लोड़े रहियो आहे मां अदा जो बदलो जरूर वठंदसि मां न तोखे ये करण न घुर्जे न त क़यामत जे ॾींहुं तुंहिंजे भाउ खे कहिड़ो जवाब ॾींदसि मां तोखे प्यार ऐं बाबो सां पालींदसि तुंहिंजी ज़िंदगी त मुंहिंजी ज़िंदगी आहे हाणे त मुंहिंजी ज़िंदगी हिन जी ज़िंदगी आहे अदा हिन मासूम खे वरसे में नफ़रत ऐं बेकार खे सवा कुझु बि न मिलियो आहे बदनसीबी जा पाछा मुंहिंजे नूर ताईं पहुचनि उन खां अॻु असांखे ही ॻोठ छॾे वञणु घुरिजे तकदीर जे लिखे के कहना मिटायो है रानी मूं तो तुझी भलाई खातिर पंहिंजो सब कुछ दाव ते लगाए छॾियो तोखे खुश ॾिसण जी तमन्ना में मूं बहादुर जहिड़े बेरहम इंसान खे नीचो नवायो पर उन पंहिंजे होड़ सां कई ज़िंदगी बर्बाद करे छॾी ऐं पाण उमिरि क़ैद काटण लाइ ऊंदाहनि कोठड़नि में वञी बांधी थियो बाबा लगी भी बटी आयो है जा मैं तो करेगा मत करो
मां तो केड़ी कवाली शुरू करे दिया मां पुट जो सजो पाड़ो जी दर ते कढ आहे बाबा जवानी दीवानी होती है ना माने तो हिन उम्र में भी दीवानी आहे मुझ जाता थी अंदर में साड़ चल ने घर मोटी बस चई वई है ना मां तो पंहिंजे मित्र मस्तान ते कावड़ न कंदी कर कीअं राजा वरी चङो चङो तई वियो मां मानी खणी थी अचां वरी मारी दे ना कोन मारींदो माके मारी दो ना ना कोन मारींदे अरे रोड़िए जा एक गाल बुध परिए भर परदेस लगी देरा दमायान हाने उन्हीं पासे भी फेरी कंदो कजाए परदेसी फिर सोंटो डबली थी चिरके फिर सोंटो डबली थी चिरके फिर सोंटो डबली थी चिरके इतना आसानी सा मारा न चिकना छा मुंजी मर्जी अनवर पुट अनवर जी अम्मा इठो आयो तमा अनवर पुट जी अम्मा नेरन तैयार हाली छा पचायो थी अम्मा पुट कुट्टी तैयार कई थम कुट्टी सच अम्मा मां तो में तेरो मस्तानो सलाम दो करे वे भली आई चाचा मितेरा खुश था है ना अदा भली करे आए ये सुबह साण किए पंध पियो आही अदी खैर हो गई हे बिना हन्नी मां अनवर पुट के दे आयो चंगो अनवर पुट हे पंजू बिना वठ आई कद 3 रुपया बाहर हाजुर साईं ॾियूं था पर हिकड़ी गाल गंज में वधी छड़ जाए तो परिय भर भुर जीव न वन जाए हां परिए भर मां तो रे से जमाल खाने के गोठ में आखिर छो चाचा मां तो भाईजा पूरे से जमाल खान जो पुटानी दिलावर खान शहर मां तैली मध में छदे गोठ पहुंची थी पर चाचा उन सा मुंजो छा अब बिलाशक मां तो पुट दिलावर खान के वाम वेयो थी तो सुनो चाचे बहादुर खान के जका सजा मिली हुई ना था तुझे मरहूम भाव जारी हुई मां तो ख्याल रख जा का दिलावर खान को नुकसान न पहुंचाओ चाचा मां खुद उन बुज़दिल इंसान जे जेल में छुटण जे इंतजार में आया पर जे कदे दिलावर जे दिल में दगा आहे तो पोइ उन ॾिसी वठबो